मध्वादिरसेन अभिषेकाकर्माहं करिष्ये। नमो भगवते रुद्राय हृदयाय नमः। नमो भगवते रुद्राय सरसे स्वाहा। नमो भगवते रुद्राय शिखाय बुद्धौ। नमो भगवते रुद्राय कवचाय नमो भगवते रुद्राय नेत्रत्रयाय बुद्धौ। नमो भगवते रुद्राय राय भटतव पार्वती पदये हर हर महादेव। आप टच कर लीजिए, ठीक है? भर दीजिए। हाँ हाँ, वो भी टच कर लेंगे। सबको मिलता है। सुरमई साहब, सुरमई साहब, प्रशांत, उसको छोड़ो जरा, बैठ जाओ बाबा के यहाँ बैठिए। अभी का दुपट्टा थोड़ा साइड में कर लीजिए, सटा के बैठ जाइए। हाथ में पांडुरंग काम कर रहा है, पांडुरंग काम कर रहा है, बुला रहे हैं, बैठ आ रहे हैं, टच कर रहे हैं। वो भी ज्वाइन करना बहुत जरूरी है।
Namo
गणेशाय नमः सोत्राक्षाय सुधर्मणे नमो गिरिशाय श्रीराय नमो मीनटमाय च कुमते नमो ऋतवाय वामनाय नमो धेते च परिकीयते नमो विधाय सर्वदे नमो दिव्याय प्रथमाय नमः शवेताय नमः श्रीराय श्रीभ्याय नमो उर्म्याय च वस्मन्याय नमो नादेयाय दीप्याय च नमो ज्येष्ठाय कंठाय नमः उर्वजाय च परजाय नमो मध्यमाय च परभाय नमो रम्याय रम्याय नमः सोम्याय परजाय नमो जाम्याय क्षेम्याय नमः श्लोक्याय च वसान्याय नमो वरदाय कमलाय नमो वन्याय रक्षाय नमः शिवाय दक्षिणाय नमः श्रीराय च जितने लोग बैठे हैं सब थोड़ा थोड़ा वहाँ पर आकर शिव के ऊपर डालो भीमाय नमो रेवधाय दूरेवधाय नमो हंते जानीयसे नमो रचेभ्यो वरिकेभ्यो नमस्काराय नमः शिवाय नमो उपाय नमः शंकराय नमः शिवाय नमः शिवाय शिवधराय च नमः वार्जाय च वार्जाय नमः प्रतरणाय चोत्तरणाय मस्तीर्जाय कुल्याय नमः व्याय जन्याय नमः शिवध्याय भगवान्जाय नमः योशिलाय नमः कपलने च बुलताय नमः यज्ञाय प्रजाय नमः ऋषाय जोषाय नमः सरव्याय केशाय नमः हृदयाय नैक्याय नमः काट्याय कपरेखाय नमः सुख्याय हृदयाय नमः कुसुम्याय जलुस्याय नमो लोक्याय जोलव्याय नमो उर्व्याय सूर्याय नमः वर्णाय वर्णधराय नमो गुरमाणाय भिन्देय नमः कीर्देश प्रलितदेश नमः विकुलदोषाय कृतवेशवो नमो नमो वः गुरुदेभ्यो नमो विच्छिन्नकेभ्यो नमो क्षणकेभ्यो नमः निर्हदेभ्यो द्रापेयतमेलोहित आसामृजानामेकां गुरूनाम्मा वेदपारं मोदनाय किञ्चनाय तपदे कवदने शैवीराय प्रभरामहे मदे यथा समसदेवते जगवदे विष्णुपुरं ग्रामे अस्मिन्नादुरम्मा रुद्रशिवा तनोः शिवा विद्वाः बेकजी शिवार्थ बेकजी दयानो जीवसे परिणो दृढसे निर्वैणत्वरदे खसधर्मदिरघायोः अवस्थे रामाघावद्यस्तनमेवदोगाय धनाय रामे दुढव शिवतम शिवो नः सुमना भव परमे विषाय धन्यधाय कृतिं मदान आचरविनाकं विवृताकहे विकृतविलोकित नमस्ते अस्तपदवः जास्ते सादरगो हे देव नमः बन्धुदाः सहस्राणि सहस्रजो बाहो सभेदयः तासामेशानो भगवः पराशीनामुखाकृति अनज्ञाता सहस्राणि ये विराधिभूम्यां मादेकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसि अस्मिन् महद्यर्णवेन्दर्षे भवादिदेकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे नीलग्रीवाः सिद्धिकण्ठादेव कूर्द्रावधृताः देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे नीलग्रीवाः सिद्धिकण्ठाः सर्वाधा क्षमाचराः देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे देवशे कुशपिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे ये भूतानामधिपतयो विचिरासः कपटिनः देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे ये पथा पदृक्षैनकृताः युजुधाः देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे ये तीर्थानि विजयश्रियाः देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे जेन्ने कुविदेकाद्रे कुविप्रयोजनान्नां देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे ललितावन्दशो याकुशश्शति सोदराविदस्रे देकाकुलात्रयोजने वधनवान् धर्मसे नमो दुर्देभ्यो ये दिविदेकाम्बरिहमिकवः देभ्यो दशकाशीर्तदक्षिणादपदेशीर्षोदीशीर्षोद्वाः देभ्यो नमो असुदेनो वन्दतेनो मृळयन्तु ते यन्ति मोदिशनो द्वेष्टमेकान्यं देवत्महा नमो दुर्देभ्यो येन्तर्क्षे देखाम्बादैकवः देभ्यो दशकाशीर्षसरक्षणादपदेशीर्षोदीशीर्षोद्वाः देभ्यो नमो सुदेनो वन्दतेनो मृळयन्तु ते यन्ति मोदिशनो द्वेष्टमेकान्यं देवत्महा नमो दुर्देभ्यो येन्तर्क्षे देखामन्नमिकवः देभ्यो दशकाशीर्षसरक्षणादपदेशीर्षोदीशीर्षोद्वाः देभ्यो नमो सुदेनो वन्दतेनो मृळयन्तु ते यन्ति मोदिशनो द्वेष्टमेकान्यं देवत्मः ओम भुः ओम भुवः ओम स्वः ओम मावयको सोमरतेतो मनसनो भुव्रतः प्रजावन्तः देमहि एकते रुद्रभागः सहस्राभिजया तञ्जुहृदाहैकते रुद्रभागः कुसे पशुः अवृद्रमदीमशवते मर्यम्बकं मानानोपस्य संस्कर्त्यधानः श्रेयसंस्कर्त्यधानो व्यवसाय जात भेखजमसि भेखजं कवेश्वाय पुरुषाय भेखजं मातुकं मेघाय मेघे यम्बकं जयामहे सुगन्धे पुष्टिवर्धनं मारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमावृतातो यम्बकं जयामहे सुगन्धिं पतिवेतनं मारुकमिव बन्धनान् तितो मुक्षीयमामुतः एतते रुद्रावसन्तेन परो मूजवदूतीः अवदतधनवाभिराकावसा कृतिवासा महिपुंसन्नः शिव
शिवोतिः त्र्यायुखं जमदनेः कश्यपस्य त्र्यायुखं माजत्वेवे कुत्र्यायुखं तन्नो अस्तु त्र्यायुखं शिवो नाम सिद्धिस्ते अस्तु मामायिगुंसीः निवर्तयाम्यायुगेन्नाद्याय प्रजननाय रायस्पोकाय सुप्रजास्वाय सुवीर्याय ॐ उग्रश्चवीमशकान्तशधुनि च वंशादेवाय शिवः स्वाहा अग्निगोहृदये नाशनिगोहृदया प्रेण पशुपतिं कृष्णहृदयेन भवञ्जगा सर्पं मदनाभ्यामेशानं मन्युना महादेवमन्तः परिषड्वेनो ग्रन्थेवं मनुष्युनामकृष्णमनुः शिङ्गीनि कोश्याभ्यां लोहितेन मृगो सौव्रतेन रुदन्तौव्रतेनेन्द्रं प्रकटीलेन मरुदो बलेन साध्यां प्रमुदा भवस्य कण्ठ्यगोरुदशान्तः पार्श्वं महादेवस्य सर्वस्य वैष्णोः पशुपतेः पुरीदालोमभ्यः स्वाहा लोमभ्यः स्वाहा ध्वजे स्वाहा लोहिताय स्वाहा मेधोभ्यः स्वाहा मेदोभ्यः स्वाहा माकुसेभ्यः स्वाहा स्नामभ्यः स्वाहा स्थभ्यः स्वाहा मज्जभ्यः स्वाहा रेधसे स्वाहा वायवे स्वाहा आयासाय स्वाहा प्रायासाय स्वाहा संध्यासाय स्वाहा व्यासाय स्वाहोद्यासाय स्वाहा शुचे स्वाहा शोचते स्वाहा शोचमानाय स्वाहा शोकाय स्वाहा तपसे स्वाहा तप्यते स्वाहा तप्यमानाय स्वाहा तप्ताय स्वाहा कर्माय स्वाहा निकृतये स्वाहा प्रायश्चित्ते स्वाहा दीर्घजाय स्वाहा जमाय स्वाहा अंतकाय स्वाहा मृत्यवे स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्माद्याये स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा द्यावा पृथिवीभ्यः स्वाहा ॐ वाजशमे प्रसवशमे प्रायदिशमे रसिदिशमे धीदिशमे क्रदुशमे स्वरशमे श्लोकशमे स्वरशमे श्रुतिशमे ज्योतिशमे स्वशमे यज्ञेन गर्भन्तं प्राणशमे पानशमे व्यानशमे सुशमे चित्तञ्जमाधीतञ्जमे वाक्यमे मनशमे चक्षुषमे श्रोत्रञ्जमे दशशमे बलञ्जमे यज्ञेन गर्भन्तं ओजशमे सहशम आत्मा च मे तनुष्यमे सर्म च मे धर्म च मे ज्ञानि च मे स्त्रीणि च मे परोगुहि च मे शरीराणि च म आयुष मे जरा च मे यज्ञेन गर्भन्तं ज्येष्ठं च म आधिपत्यं च मे मनीयुष मे भाम च मे मश मे वश मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे परिहिमा च मे द्राहिमा च मे वृद्धं च मे वृद्धिश मे यज्ञेन गर्भन्तं शतियं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश मे जातं च मे जह्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे यज्ञेन गर्भन्तं ऋतं च मे मृतं च मे यष्मं च मे नामय च मे जीवादश मे दीर्घायुवं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे स्वयनं च मे सुखाश मे सुदिनं च मे यज्ञेन गर्भन्तं जन्ता च मे दता च मे क्षेम च मे धृति च मे विद्वं च मे महश्च मे संविच्च मे व्याक्रं च मे सोष मे रसोष मे श्रीरं च मे रयश मे यज्ञेन गर्भन्तं शं च मे मयश मे प्रियं च मे नुकामश मे कामश मे सौमनश मे भगश मे द्रविणं च मे भद्रं च मे श्रेयश मे वशीयश मे यशश मे यज्ञेन गर्भन्तं ऊर्ज मे सुमृता च मे पयश मे रसश मे हृदं च मे मधु च मे सतिश मे सफेद च मे चैत्रं च महोदयं च मे यज्ञेन गर्भन्तं रयिष मे रायश मे भुषं च मे भुषि च मे विभु च मे प्रभु च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे पूर्णवं च मे क्षितं च मे ं च मे शुच मे यज्ञेन गर्भन्तं वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्य च मे सुगं च मे सुपतियं च मर्धं च मर्धिष मे रत्नं च मे वृद्धिश मे मदिश मे सुमतिश मे यज्ञेन गर्भन्तं व्रीहर्ष मे जवाश मे माघाश मे तिराश मे भृदाश मे खल्वाश मे प्रियङ्गवश मे नवश मे श्यामाकाश मे नीलाश मे गोधूमाश मे मसूराश मे यज्ञेन गर्भन्तं अस्माच मे मृत्तिकाच मे गिरश मे पर्वताश मे सिकटाश मे वनस्पतश मे हिरण्यं च मे यश मे श्यामं च मे लोहं च मे शीशं च मे लघुच मे यज्ञेन गर्भन्तं अग्निशम आपश मे वीरुदश महोपदश मे कृष्णभुजाश मे कृष्णभुजाश मे ग्राम्याश मे पशव आरण्याश मे वित्तं च मे विदिश मे भूतं च मे भूतिश मे
जनेन कल्पन्तां वसु च मे वसति च मे कर्म च मे श्रुति च मे रथ च मे एम च मे विद्या च मे गति च मे जनेन कल्पन्तां अग्नि च मे इन्द्र च मे सोम च मे इन्द्र च मे सविता च मे इन्द्र च मे सरस्वती च मे इन्द्र च मे भूखा च मे इन्द्र च मे बृहस्पति च मे इन्द्र च मे जनेन कल्पन्तां मित्र च मे इन्द्र च मे वरुण च मे इन्द्र च मे धाता च मे इन्द्र च मे दुष्टा च मे इन्द्र च मे मारुत च मे इन्द्र च मे विश्वे च मे देवा इन्द्र च मे जनेन कल्पन्तां पृथिवी च मे इन्द्र च मे दर्शन च मे इन्द्र च मे द्यौः च मे इन्द्र च मे समाज च मे इन्द्र च मे नक्षत्राणि च मे इन्द्र च मे दिश च मे इन्द्र च मे जनेन कल्पन्तां अघोषु च मे रश्मि च मे दाभ्य च मे अधिपति च मे उपाकुषु च मे तजाम च मे इन्द्र वायु च मे मैत्रा वरुण च मे आश्विन च मे प्रतिष्ठान च मे शुक्र च मे मंत्री च मे जनेन कल्पन्तां आग्रयण च मे महादेव च मे ध्रुव च मे वैश्वानर च मे इंद्राग्न च मे महावैश्वदेव च मे मरुद्वतीया च मे निकेवल्य च मे सावित्र च मे सारस्वत च मे पत्नीवत च मे हारियोजन च मे जनेन कल्पन्तां शुज च मे चमसा च मे वायुव्यानि च मे द्रोणकल च मे रामाण च मे ऋतवणे च मे भूतव च मे आधवनीय च मे वेद च मे परे च मे भगद च मे त्वगाकार च मे जनेन कल्पन्तां हरि च मे भस्म च मे च मे सूर्य च मे ताण च मे स्वमेध च मे पृथिवी च मे दिदि च मे दिदि च मे जौ च मे कुलयः शर्वयो दिश च मे जनेन कल्पन्तां व्रतं च मरुतव च मे तप च मे संवत्सर च मे होरात्रे पूर्वशीवे बृहद्रथन्तरे च मे जनेन कल्पन्तां एका च मे तिस्रश्च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे सप्त च मे नव च मे नव च मे एकादश च मे एकादश च मे त्रयोदश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे सप्तदश च मे नवदश च मे नवदश च मे एकविंशति च मे एकविंशति च मे त्रयोविंशति च मे त्रयोविंशति च मे पञ्चविंशति च मे पञ्चविंशति च मे सप्तविंशति च मे सप्तविंशति च मे नवविंशति च मे नवविंशति च मे एकत्रिंशति च मे एकत्रिंशति च मे त्रयस्त्रिंशति च मे जनेन कल्पन्तां त्रयोदश च मे षौ च मे टौ च मे द्वादश च मे द्वादश च मे षोडश च मे षोडश च मे विंशति च मे विंशति च मे चतुर्विंशति च मे चतुर्विंशति च मे अष्टाविंशति च मे अष्टाविंशति च मे द्वात्रिंशति च मे द्वात्रिंशति च मे षट्त्रिंशति च मे षट्त्रिंशति च मे चत्वारिंशति च मे चत्वारिंशति च मे चतुश्चत्वारिंशति च मे अष्टाचत्वारिंशति च मे जनेन कल्पन्तां त्रयोदश च मे त्रयोदश च मे द्वितीयवाच च मे द्वितीयौहि च मे पञ्चाविंश च मे पञ्चाविंश च मे त्रिवश च मे त्रिवशा च मे तृतीयवाच च मे तृतीयौहि च मे जनेन कल्पन्तां अष्टवाच च मे अष्टौहि च मे अक्षा च मे वशा च मे नौ च मे पेह च मे नवौ च मे धेनु च मे जनेन कल्पन्तां भाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा बीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा पशवे स्वाहा हर्पतये स्वाहा निर्मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनघोषिणाय स्वाहा विनघोषिण आम्यायनाय स्वाहान्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धिवरये स्वाहा प्रजापतये स्वाहा रियम्बे नान्यत्राय जन्ता सिजमन ऊर्जे त्वा पृष्ठे त्वा प्रजानां त्वाधिपत्यायो आयुजनेन कल्पतां प्राणो जनेन कल्पतां चक्षुजनेन कल्पतां गुणोत्तरं जनेन कल्पतां भाजनेन कल्पतां मनोजनेन कल्पतां आत्मा जनेन कल्पतां ब्रह्मा जनेन कल्पतां ज्योतिर्जनेन कल्पतां कुशजनेन कल्पतां पृष्ठञ्जनेन कल्पतां योजनेन कल्पतां सोमस्य चरथन्दरं च सदेवा अगन्मामृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूम स्वाहा जम्बाजं प्रपदे मनोजजुः प्रपदे धाम प्राणं प्रपदे चक्षुः श्रोत्रं प्रपदे वागोचः सहौचो मयि प्राणापानौ जन्मे चिरं चक्षुभो हृदय समनसो वाक्त्रीणं बृहस्पतिर्मे प्रदधातु सन्नो भवतु भुवनेश्वरी भूर्भुवः स्वः प्रयानचिदः भुव
वदोति सदा वृथः सखाकया सचिषया वृथा कृष्वासयो मदानामको हितो मसलन्धलः दृढाचिलानुजे वसु अभिगुणः सखीनामविता चरित्रेणां मासलं भवास्योतिभिः कयात्मन्नभूत्याद्रवन्दसे बृहन्नो कया स्तोत्रभ्य आभर इन्द्रो विश्वसराजते शन्नो असुधिपदे शञ्चदुपदे शन्नो मित्रः संवरुणः शन्नो भवत्वजमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुग्रमः शन्नो पादः पवताकुशन्नस्तपतसूर्यः शन्नः कलिकतदेवः पर्जन्यो अभिवरिखतु अहानि सम्भवन्तु नः शकोरात्रिः प्रतिभीयताम् शन्न इन्द्राणि भवतामवोभिः शन्न इन्द्रा वरुणारातहव्या शन्न इन्द्रा भूषणापायसातौ समिन्द्रा सोमा सुविधाय संयोः शन्नो देवी रविषय आपो भवन्तु वीतये संयो रविस्रवन्तु नः शोना पृथिविनो भवानक्षरा निवेशने यच्छानः सन्मसप्रथाः आपो तिष्ठामयो भूस्तान ऊर्जे दधातना महेरणाय यक्षसे जोवः शिव नमो रसस्वभाजयते हनः उषतीरिव मातरः स्मा अरङ्गमावभोज शिक्षयाय चिन्वथा आपो जनयथा च नः द्यौः शान्तिरन्तरिक्षकुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोखदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वेदेवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा मा शान्तिः कृते त्रिगो हमामि दृश्यमा चक्षुषा सर्वाणि भूतानि समीक्षन्तं मां दृश्याहं चक्षुषा सर्वाणि भूतानि समीक्षे विदस्य चक्षुषा समीक्षामहे कृते त्रिगो हमाज्योक्ते चन्द्रसिद्भ्या संयोक्ते संग्रहितेभ्यः सम्मा नमस्ते हर्षे सोजिखे नमस्ते अस्मजिखे अन्यामुस्ते अस्मत्तवन्तु हेतयः पालको अस्मभ्यगो शिवो भव नमस्ते अस्तु विद्युते नमस्ते स्तनवे नमस्ते भगवन् सुजतः स्वः समीहसे जतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु शन्नः गुरुप्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुनिर्यान आप ओखदयः सन्तु दुर्मित्रयास्तमयि सन्तु जोस्मान्भिरिक्तिजञ्जपयन्ति महादचक्षुर्देवहितां पुरता शुक्रमुच्चरतो पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतको शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयश शरदः शतातो ॐ शान्ति शान्ति सत्यो जातं प्रबोध्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्वमा भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कालविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवदनाय नमः सर्वभूतगणाय नमो मनोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो घोरासो यत्सावासर्वेगामे वैनामे तद्वेदाना घोरासेनाभिगिञ्जति यमराजे गोतो शान्ति पुष्टि तुष्टि स्वासो शङ्कविजाय हो यस्त्राय फलो परिचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणजं वा मानसं वा पराधं विहितं वा सर्वमेव रक्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो देवतये हर हर सब लोग आप लोग उठ जाइए और आंदोलन एक थाली ले आए तो बाबा को धोने के लिए